आप मन ला दिखात हूँ मैं। और एकर एडिटिंग कैसे लगिस, ये जो वीडियो आप मन देखो तो पूरा एडिटिंग तनु करे है। कमेंट सेक्शन में कमेंट करके बताओ, पूरा वीडियो देखो, फिर आप मन जरूर बताओ। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आज के नए व्लॉग में आप सबके स्वागत है। का होगे? कुछ नहीं, ये बनावे। त नवा मोबाइल में बनात हो त का दिक्कत है? कुछ नहीं। संगवारी हो, आज हम मन हा रोटी खाए बर बैठ गे हवन। ऐसे रहते का? ये पोरसे नहीं आए दे दे, पोरसना पोरसत है। पोरसे हो। तो संगवारी हो, आज मैं नया मोबाइल में व्लॉग बढ़िया दिखत है ना नया मोबाइल में? हाँ। कुछ भी। तो जो बोलना चाहत हस? मुझे बहुत खुशी है कि मेरे लिए नया मोबाइल आया है। वो तोरे बर दूँ तो लगा तो बस, कहा तो बस, कहा तो बस। सवेरे सवेरे मैं उठे नहीं रहे हूँ, पापा हो कैसे कहते, वो मोबाइल ला देख के कब देबे मोबाइल ला मोला, ऐसे कहते। मतलब ये मोबाइल मोरे चॉइस नहीं। यो कथा होगा मैं तो। हाँ, कथा होगा मैं तो। महू ही दिन में कहूँ तोला। का झगड़ा ही? कहाँ ले ले ना, कहूँ तहूँ तक पता चली, दुरुग चल कहाँ तो नहीं जाते। का करबे दुरुग जाके? का करबे दुरुग जाके? रोजगार पंजीयन। रोजगार पंजीयन, तहाँ चल 2500 रुपये मिली। तो कैसे हम लोग पैसा दी सरकार? ओ, कहा था बस दी कही के, भोरहा मत रह। तोर नहीं होय तहां जलबे नहीं का? मैं काबर जलहूँ? मैं काबर जलहूँ? तोर नहीं होय। चल, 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 भइगे, भइगे, भइगे। चल, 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 चल। अंदर कंप्यूटर के नीचे, कंप्यूटर के नीचे। तोला नहीं पहुंचत हो। ए, ठीक से पहुंच, ठीक से पहुंच। नहाए नहीं लागी तहां नहीं। तो संगवारी हो, भाई अभी कॉलेज जाए बर रेडी होत हे दे। अउ मैं तो कॉलेज नहीं जात हावों, अउ पापा भी। तमाशा नहीं लगाबे का? का करबो का, नहीं पढ़ा, चाल नहीं भाई। हाँ, नहीं पढ़ा, को नहीं पढ़ा। गुरुजी मन हा। अउ पापा भी स्कूल ले आगे डहान ले नवा कपड़ा पहन के एकदम। हाँ, चमकत तो हे, ओती लाइट आत हे तेकर सेती। इतनी ले लाइट आत तेकर सेती चमकत हे। ये दे। अभी भी चमकत हस ते तो। ओधा सब ला, सब डहा ला बंद करो, सब छेदा मन ला बंद करो भाई। मोर नवा मोबाइल ला लेके भाई आओ। मट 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 मट। कॉलेज। देखा तो संगवारी हो एला, देखा तो पढ़े ली जाए, हम मटकाए जाथे नवा मोबाइल धर के। तोरे असन। देखा दस पापा। हाँ? ता फोटो खींचे जाथे। पापा कैसे लागिस मोबाइल? हाँ पापा, कैसे लागिस हे? मैं तो मोबाइल के बारे में कहीं नहीं जाना, तब का कैसे लागिस? चलाए हस त काली गा। वीडियो का चलाए हूँ, ओकर बारे में कहीं नहीं जाना। मस्त चलत रहिस नहीं, भन भन के। धर, हम मोबाइल बाजत हे बे। तो संगवारी हो, शाम हो चुके हे अउ भाई अउ पापा अपन अपन काम से आ गए हे। भाई ह गए रिहिस कॉलेज अउ पापा गे रिहिस स्कूल, तो आ चुके हे। अउ मैं कुछ बना हूँ, तेला खात हे बे, आप मन मैं पास से देखात हूँ। का का हरे बता तो। कांदा। अउ? काय कांदा कथे ला? शंकर कांदा। अउ ये हरे टमाटर। जेला मैं दोनों ल उबाले हाबो, बहुत अच्छा लगथे। बीजा नहीं है कुछ। ज्यादा उसना गे ना तो ओकर पूरा छिलका मन निकल गे हेबे। उबाल के खाए में दोनों चीज बहुत अच्छा लगथे। अभी मैं उबाले हावो, ये भी आप मन देख सकथो, पूरा छिलका निकल गे हे एकर। ये दे उबाले होते और कांदा भी उबल चुके हे। और पापा और भाई खावत हेबे अभी, महू खाहूँ। आक्रमण। ब्यूटीफुल दिख रही हो। मैं ब्यूटीफुल दिख रही हूँ? तुम क्या दिख रही हो? मैं एकदम ब्यूटीफुला दिख रहा हूँ। कुछ भी। संगवारी हो, मम्मी एकर अभी खाना ला पसावत हावे। भात ला पसावत हे। सॉरी, भात ला पसावत हे। I am सोहारी। खाना में वो सब चीज आ जाथे ना भाई, दाल, भात, साग, टमाटर। नहीं, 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 का कहते हो ना? अब मैं, हाँ, खाना कति हुए रेडी होही, इसलिए मैं जल्दी से जल्दी इंतजार करत हूँ खड़े होके। और तो हम बना रहे हैं प्याज भाजी। कहाँ है प्याज और कहाँ है भाजी? अरे, ये है ये प्याज, प्याज है, उधर और ये है भाजी। दोनों को मिला के बनाएंगे। दोनों मिलके बनथे प्याज भाजी। कुछ भी, कुछ भी बनाने बनाने आना नहीं है। चुरचुरात हे, तो भाजी चला देख के चुरचुरात हे। कहाँ? गिर के ना, ये दे, ये दे। काम बुता म ध्यान देना नहीं है, तमाशा लगा। चुरचुरा के ना आँखी तो वो झुक हो गए। तो संगवारी हो, रात हो चुके हे, खाना वाना हम सब कोई खा चुके हवन और आज की वीडियो के एडिटिंग नया मोबाइल से और यही मोबाइल से होत हे जेमे रिकॉर्ड होत हवे और एडिटिंग भी यही मोबाइल से होने वाला है। और तन्नू तो लगभग एडिटिंग सीख गे हवे, तो यही करवात हवों कुछ कुछ, अभी और एडिट करत हे, आप मन ला दिखात हूँ मैं। और एकर एडिटिंग कैसे लगिस, ये जो वीडियो आप मन देखो तो पूरा एडिटिंग तन्नू करे हे। कमेंट सेक्शन में कमेंट करके बताओ, पूरा वीडियो देखो, फिर आप मन जरूर बताओ। फिलहाल तन्नू ह अभी का बनात हस, ये ह अभी इंस्टाग्राम के लिए वीडियो बनावत हवे। और मजा आथे एडिटिंग करे में? हाँ। के दिन लागिस सीखत? 2-3 दिन। कितना कन सीखे हस? थोड़ा थोड़ा सीखे हूँ, ज्यादा नहीं सीखे हूँ। अभी कितना कन सीखे के बाँचे हे? मतलब थोड़ा सीखे हूँ, ज्यादा सीखे के बाँचे हे। ज्यादा सीखे के बाँचे हे। बने लागथे एडिटिंग करे में? नहीं? कहाँ सीखे? चल बता, कौन सिखाइस तेला बता, कहाँ सीखे तेला बता। यूट्यूब से। यूट्यूब से सीखे? मैं सिखाऊँ? हाँ। अभी सिखात हस थोड़ा थोड़ा। तो संगवारी हो, बहुत झन के कमेंट आथे कि भाई मोला एडिटिंग सीखना है, एडिटिंग सीखना है, ऐसे करके। तो मैं कोई ला एडिटिंग नहीं सिखाऊँ, यहाँ तक कि एला भी नहीं सिखाऊँ कैसे सीखना है, बस यही ला बता हवों। और ये है अपन से खुद से सीखत हावे। तो कैसे टाइप से सीखना चाहिए तनु, ते बता, तो उतना दिन ले सीखे हस। मोर करा तो टाइम नहीं रहा है, मैं बताहूँ? नहीं बताहूँ ना, तो कैसे सीखे हस? का का जो चीज भी जानना रहथे, वो चीज ला मैं सर्च करता हूँ यूट्यूब में और वहाँ से वीडियो देख के मैं सीख लेता हूँ। सीख लेथे। तो संगवारी हो, कोई भी वीडियो एडिटिंग सीखना है तो ऐसे ही सीखे जाथे, और कोई भी चीज जानना है तो हर चीज आप मन ला यूट्यूब में मिल जाही। तो आप मन यूट्यूब से देख के हर चीज सीख सकते हो, बहुत ही आसान है। तो चलो फिलहाल मैं एला एडिटिंग करत हूँ आज की वीडियो ला, कैसे लगी वीडियो आप मन बताओ। चल शुरू हो जा, शुरू हो जा ना। कितना टाइम लागही? अतना 5-6, आधा घंटा में कर देबे? चल 100 रुपया दूँ, आधा घंटा में कर देबे ते। ट्राई नहीं करो कभी, इससे बोला था वो भाई। 100 रुपया दूँ, आधा घंटा में कर देबे ते। वाह, मोला नहीं पता कितना टाइम लग जाही तेला। चल देखथन कितना टाइम लगथे। वीडियो की एडिटिंग करे बर बैठे होता। चल ठीक है, वीडियो एडिटिंग कंप्लीट हुई, ओकर बाद वीडियो एंड करबे। हाँ। ठीक है? हाँ। चल ठीक है, चल शुरू हो जा। तो संगवारी हो, हमारी एडिटिंग लगभग लगभग कंप्लीट हो गए है। एडिटिंग करत करत 1 घंटा हो गया। मोला लगत रहिस बहुत जल्दी हो जाही करके, पहली बार स्टार्ट करो एडिटिंग तो एकर तो नींद पर गे रहिस हे सिखात सिखात मोला। अभी कुछ टाइम अउ बाँचे हेबे एडिटिंग करे बर, लगभग लगभग हो गए, बस थोड़ा सा अउ लगही, फिर हो जाथे हमर वीडियो एडिटिंग। का है, बहुत नींद लागे संगवारी हो एडिटिंग करत करत। मजा आइस एडिटिंग करे में? नींद लाग गे। ऐसे एक कन हो जाथे। जितना आसान सोचे रहे उतना आसान नहीं है। ये कैसे लागथे? वीडियो नहीं बनात हस। मिठाई खाए असन। वीडियो नहीं बनात हस, ये कैसे लागथे? मिठाई खाए असन तो लागथे। एडिटिंग करे तो नींद पर गई, नींद पर गई। कैसे करबे? तो संगवारी हो, आज की वीडियो बस यही तक। अगर एडिटिंग करे हो। हाँ, अलवा जलवा एडिटिंग करे हो, ज़्यादा अच्छा से नहीं है, काबर कि अभी मैं सीखत हावो। आप मन थोड़ा सा सपोर्ट करो ताकि मैं ह अच्छा से एडिटिंग सीख सकूँ। संगवारी हो, बताओ तो। ज़्यादा अच्छा से नहीं है, थोड़ा सा करे हो अलवा जलवा वाला। तो आप मन कमेंट सेक्शन में कमेंट करके बताओ कैसे बने हे मोर वीडियो हा। तो आज की वीडियो बस यही तक। अगर वीडियो अच्छा लगिस होही तो वीडियो ला लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो। हमन मिलथन कोनो अगले इंटरेस्टिंग वीडियो में, तब तक के लिए जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।